जैन परंपरा में अंतिम श्रुत केवली आचार्य श्री भद्रबाहु स्वामी द्वारा रचित श्री उपसर्ग हर स्तोत्र का 27 बार जप। उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्टजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहग्गम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्ये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्येण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पास जिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्टजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहग्गम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्ये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्येण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पास जिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्टजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहग्गम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्ये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्येण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पास जिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्टजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहग्गम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्ये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्येण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पास जिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्टजराजन्ति उवसामं
सामं चिट्ठौ दूरे मंतो तुझ प्रणामो विभौ फलो होई नर तिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द वसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौ दूरे मंतो तुझ प्रणामो विबहुफलो होई नर तिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द वसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौ दूरे मंतो तुझ प्रणामो विबहुफलो होई नर तिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द वसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौ दूरे मंतो तुझ प्रणामो विबहुफलो होई नर तिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द वसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौ दूरे मंतो तुझ प्रणामो विबहुफलो होई नर तिरिये सुविजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द वसग्गहरं
पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहरविसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहरपुलिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा पावन्ति न दुःख दोहग्गं तुह सम्मते लद्धे चिन्तामणिकप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्यबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहरविसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहरपुलिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा पावन्ति न दुःख दोहग्गं तुह सम्मते लद्धे चिन्तामणिकप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्यबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहरविसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहरपुलिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा पावन्ति न दुःख दोहग्गं तुह सम्मते लद्धे चिन्तामणिकप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्यबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहरविसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहरपुलिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा पावन्ति न दुःख दोहग्गं तुह सम्मते लद्धे चिन्तामणिकप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्थुओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्यबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहरविसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहरपुलिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं
उवसामं चिट्ठौदूरे मंतो तुझ प्रणामो विभव फलो होई नर तिरियेसु विजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौदूरे मंतो तुझ प्रणामो विबहुफलो होई नर तिरियेसु विजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौदूरे मंतो तुझ प्रणामो विबहुफलो होई नर तिरियेसु विजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौदूरे मंतो तुझ प्रणामो विबहुफलो होई नर तिरियेसु विजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौदूरे मंतो तुझ प्रणामो विबहुफलो होई नर तिरियेसु विजीवा पावन्ति न दुख दोहगम तुह सम्मते लद्धे चिंतामणि कप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभर निभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं
पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठोदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा पावन्ति न दुःख दोहग्गं तुह सम्मते लद्धे चिन्तामणिकप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्तु महायस भक्तिभरनिभरेण ह्येण तादेव दिज्यबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठोदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा पावन्ति न दुःख दोहग्गं तुह सम्मते लद्धे चिन्तामणिकप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्तु महायस भक्तिभरनिभरेण ह्येण तादेव दिज्यबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठोदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा पावन्ति न दुःख दोहग्गं तुह सम्मते लद्धे चिन्तामणिकप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्तु महायस भक्तिभरनिभरेण ह्येण तादेव दिज्यबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठोदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा पावन्ति न दुःख दोहग्गं तुह सम्मते लद्धे चिन्तामणिकप्पपाय वभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरं ठाणं यसन्तु महायस भक्तिभरनिभरेण ह्येण तादेव दिज्यबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयामणुओ तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठोदूरे मन्तो तुझ प्रणामो विबहुफलो होई नरतिरियेषु विजीवा
पावन्ति न दुःखदोहग्गं तुह सम्मत्ते लद्धे चिन्तामणिकप्पपायवभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरंठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौदूरे मन्तो तुज्यपणामो विबहुफलो होयि नरतिर्येषु विजीवा पावन्ति न दुःखदोहग्गं तुह सम्मत्ते लद्धे चिन्तामणिकप्पपायवभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरंठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौदूरे मन्तो तुज्यपणामो विबहुफलो होयि नरतिर्येषु विजीवा पावन्ति न दुःखदोहग्गं तुह सम्मत्ते लद्धे चिन्तामणिकप्पपायवभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरंठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौदूरे मन्तो तुज्यपणामो विबहुफलो होयि नरतिर्येषु विजीवा पावन्ति न दुःखदोहग्गं तुह सम्मत्ते लद्धे चिन्तामणिकप्पपायवभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरंठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द उवसग्गहरं पासं वन्दामि कम्मघणमुक्कं विसहर विसनिन्नासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजोषयामणो तस्य गहरोगमारी दुट्ठजराजन्ति उवसामं चिट्ठौदूरे मन्तो तुज्यपणामो विबहुफलो होयि नरतिर्येषु विजीवा पावन्ति न दुःखदोहग्गं तुह सम्मत्ते लद्धे चिन्तामणिकप्पपायवभ्भये पावन्ति अविघ्नेणं जीवाय रामरंठाणं इयसन्तु ओ महायस भक्तिभरनिभरेण ह्ययेण तादेव दिज्जबोहिं भवे भवे पासजिणचन्द।